रुपये पलेट रुपये माता देवो के कोणा ठेवून लढे ताजा रे लढा ताजा रे वस माग वर शल डोडे उघडे सलवे डोडे तर रस्ते त्रे डोळे दिसरे सलवे डोडे मला रावडा की मिनोरा शकाना की मिनोरा पकाला मका खबर ताको मला येsim neste डोडे रके डोडे वालों काही शेवालो डोळे वालो Faccia questa macchina da ma c'è per usare alle canore per giumbra cadir forse يا كيا قال لي قالوا عنده لا هو فتي ما يسم نشته تاكسي ولا بيجي ونشته بيجي نشته وتا مولا बघा सही खबर हो संग राखा तुमने एवढी सही खबर आहे बाकी मला बिंद राखी समाधी पकडला समाधी बची नाही वर का जरा किंवा मी गोळी सही करायला ₹10 पानी किलो 10 पानी किलो दे आम्हाला पाचूदी ₹100 पानी किलो दे बरे जमून नाही तापूस कोण आले तो गाड़ी चल मत ₹2 खर्ची गया केनो दे वही को पशले राखेलो तर ते जाणारा कस्टमर तो वत तुझो वला ता पानी दर को मानो चा पानी ने दे वरकडे ता पानी वाला दाना पानी तो जिसका तो भी मुझे आपने जमीन खुदरो आपको जमीन खीरा कारगानी लग रहा है मामा यो ता पानी बा 10 पानी किलो पानी वाला वरे तापूस को मत वही को पाटे राखेलो पता पानी ना की कतरी होता भाई कतरी हो जमा पानी त्यात तापूस को मत मामा यो ता पापा पानी जमानी राखेलो तामानी ना दर को मा तामानी वरे टोल माला करते वे समजला यो चल पानी वे सब्या पानी जरा होता किराना वर्षापासी दरवाजे पानी पानी के कट पानी संगे आज तक ना कर रहा था यो ओरे कमाला सरा ओरियो कलियो तुम्हें और स्टड पर सब ओरे आताची माता त्याला आपण घेऊन त्याला बस रावडून यो रीचिंग मन रावडी ती राख कलियो ओरे बचोला बस कुछ मला प्रेम आज से ओरे सेमा तुम्हाला राखत नाही यो सबर को ولا قصيرة बच्चे संगे यो शिरपटू से संगे खैर खैर दे टिक टाक सेहत के खैर खबर आ कड़ी के खैर अमेरिकी तो और गले उमा अमेरिकी لاس بجسر وجهي अमेरिकी तो लाड़ पकड़े तारा है कुन वका सोर दंड का दोते बखैर गुड खान उस्ताद संगे है तितली बखैर दे بخير علي لقى بخير يلقى ما فشينا خير अमेरिकी तो और गले पकड़े सोर दंड सोर दंड शुष्क कोरम शिना कोरम Allah सोर दंड मोटर यो वाट वना يلقى पर जिन पर तो कपल करी ಏನಾರ ಪಿಂದಿ ಕಡೆ ಏನ ಪಿಂದಿ ಕಡೆ ಗುಂಡು ಮಾರ ಚಿಂತೆ ಮಾಡ್ಬಿಡು ಓನ
ټماټر ته مې خیال کو کنه هغه ټماټر را تیر شو ورګه ګل ماشاءالله له غیر ګل ماشاءالله انا كده خان الرشق كان الرشق انا الروت كم ده ولا انا هم فناكي زمان ورزين الرشيب ده زنا بجوز ما يكشردن نو كنا زمانونو مسلمانانو زه تاسو ته تقریر کوم د ډیرانو د دې دغه نوم څه دی د سوات ډیرانو زه ټولو ته تقریر کوم د بېنظیري په آواز کې زما نوم دی شاملې میری بھائیوں بہنوں بزرگوں نوجوانوں السلام علیکم وعلیکم السلام سلام کے بعد عرض یہ ہے کہ نواز شریف کہہ رہے سوات کے بچے چور ہیں میں کہہ رہا ہوں تم چور ہیں سوات کے بچے کاریگروں میں ہیں آؤ بدی خبر باندھی منگا پورا پورا ورسیدو مطلب در ہے چین سبانه بلورن داد مارونو تاسو ما یو ځل کامیاب کړئ ما نه خپل قیمتي وټ راکړئ تاسو به زه په کوڅو کې داسې به بیا ولګوم په هغې کې به تاسو په اوبو پسې ړانده کړئ هغه دارونه خپاره کړم د بېجانو په هغې کې به تاسو په رڼا پسې ړانده کړئ هغه بندونه ولګوم په هغې کې به تاسو بلکل پړق پړق بینه لکه شیخ شریف زنده‌باد شیخ شریف زنده‌باد شیخ شریف زنده‌باد هغه اسپتالونه ولګوم اسپتالونه جوړ کړم چې په هغې به تاسو په ډاکټرانو پسې ړانده شئ شیخ شریف زنده‌باد شیخ شریف زنده‌باد شیخ شریف هغه علماء سرکاري چې نن هغې د خلک په 12 بجې راځي په 2 بجې چوټي ده وروڼو دا انصاف دی जमाता से तया अर्ज है मेरी अर्ज ये है कि मैंने कभी इस तरह जुस्तजू नहीं की दौलतमंद मैंने अपनाया है जैसा कोई अपनाया है तो मेरा कोई इस तरह बात नहीं है अगर बात है तो क्या बात है अगर बात नहीं है तो क्या बात नहीं है तो आओ भाइयों मैं तुम्हें बात समझाता हूँ या वकील से डरते कहूँ मैं मारूं दौलतमंद PTO News जैसे स्वाद अमन कोट एंड दिदेरा मंगा दा प्रोग्राम जोड़ को स्वाति डेरानुना नो पदे प्रोग्राम के पहला मरगरे दे चिंचा खान दादे अनवर खान दादे बाबू खान दादे रशीद खान दादे फिदा मोहम्मद खान दादे जादेब खान आइब खान देवाना से अकबर अली खान हैदर अली खान दाना से शरीफ खान दाना से जतारी खान देवा पक वलाल ले दा زمون غرور دی دا دغه سید محمد خانو افضل شاته پکې او دا پکې یو بل دی راغلی دا پکې دی زمون امیر زیب خان زمونږ پړه کې دا خبره راغله مونږ وی چې داسې یو تقریبا یو داسې یو دغه ولې نه کوو چې داسې د قوم لپاره مونږ یو ښه کارتګي وکړو نو مونږ دا سوچ وکړو چې ما ورته وی چې مونږ د ټولو ملګرو وي چې د ټولو ملګرو ووې چې دا پروګرام به جوړ کړو نو موږ دا سواتي ډیرانونه جوړ کړل نو ستاسو څنګه خوښ دا کسان دي نوم دی نګار
نکاح سره څنګه مړه تا څه کړی نکاح دی نه ته د مچ په شان باندې خبرې کوي څنګه څنګه سم شي بلډا دا څه دی دا څه دی دا څه زوی دی خبره شي مرګري ستاسو مې دا خبره ده چې تاسو په ټیم کې ها ته د ټیم سره نه ته ولر نه کېنه ټیم سره نه تاسو دا به برباد کا دا تاسو ګربا سره په نام خله موږ د فلمي ټولې شو په کتنه څنګه فلمي ودی رشیدا ما کړه راوړه Margarita.